Audio Jungle. Audio Jungle. अंतरात्रे वास करवा चेतन शक्ती महान पुण्यक्षेत्र रामाराव काटखेड, एर माईती याडी चलेगी मेरे सज्जनो, हमार सीता याडी सकरू राठोड, हमारे काजले श्रेवाळ तुळशीराम बापूर भेन, उंदूर सुपुत्र साहेबराव सकरू राठोड, शांतीलाल सकरू राठोड, मदन सकरू राठोड, पंजाब सकरू राठोड, नंदाबाई भाऊराव जाधव, एक भेन आणि अशा प्रकारे मोहन मांगीलाल राठोड, गजानन कसनदास राठोड, रोहिदास मांगीलाल राठोड, रामेश्वर मांगीलाल राठोड, प्रकाश कसनदास राठोड आणि करण शांतीलाल राठोड, संपूर्ण राठोड परिवार। मेरे सज्जनो, आंगडी या बापू। करतानी संत रितणी के रातेन विषय मार माय बाप। भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे लागू नये। पूर्वी जन्मी ज्याची असेल पुण्य, तोच मुखी गाई रामनाम। जगाच्या बाजारी सर्व काही मिळे। और बटन चालू कर। जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, तरी हा दुर्लभ नरदेह। कोनी की जगेम सारी वात मळच कला को, पण याडी आणि बाप मळेनी मार माय बाप। आणि हे पहिले आता रातेन हरिभक्त बारायण हमारो अनिल महाराज, देवानंद महाराज, गुलाब महाराज, हमारो रामदास महाराज, गवळेवाळो महाराज, हमारो अर्जुन महाराज, सुरेश भाऊ, अशा प्रकारे गामे गामेती आज हमार सारकिनीवाळ रतन बापू आणि हमार संपूर्ण गामे गामेती आये हुए आज इष्टमित्र गणगोत हे राठोड परिवार आपणे दोघे माई सहभागी छा मेरे सज्जनो। परंतु शेवटी सेवालाल महाराज नंगाराम उपदेश केगो, ये नंगाराम ज्ञान बतायो आणि ऊज नंगाराम जारो चुक लागो आणि तम भजन पूजन करते रीजो। कोनी की? वाजो नंगारा ए याडी तारे अंगणे मा। आली गली देखिया है, देखिया है गामे मा। आता रे बोलजो ए तारे बाई बाबा ए। वाजो नंगारा ए याडी तारे। अरे वा। कोनी की? हा। अली गली देखिया है तोन। हा। सारी गामे म आतानी बोल दो ये तार पै पावणे न। कोनी की? हा। मन पेर माई याडी दिसेनी। फोन करा दो, फोन लागेनी। मेरे सज्जनों, मानव जन्म एक ही बार है, न हो दूजी दूजी बार। पर्वत पर गिर पड़े तो फिर से मिलेगा। म्हणजे एक वेळा जन्मी नाही, एक वेळा जन्म तो ठीक आहे। करतानी ये युवा दशेरी, चारी बाजी भाई भिकारी वेगे राजा। लाखो रुपया री है, हीरा री है, मोती री है, बंगला री है, गाडी री है। वाह, वाह। पण याडी बाप जर वेगे चले गे तो भिकारी वेजाल मनक्या मेरे सज्जनो। हा, वाह। करतानी ज्ञानेश्वर महाराज लको, वाह। 14 वर्षेम समाधी लिदो, हा, वाह। पण हु शेवटी लको अनुभव। वाह। सर्व तीर्थाचे धुरे, आहा। जे का माता पितरे, वाह। त्या सेवेसी कीर शरीरे लोण कीजे। कोनी की? हा, वाह। से तीर्थेर धुरा कला को याडी बाप, हमारो हरिभक्त नारायण मधुकर महाराज, हमारो दुकानदार बापू, नायक बापू सुद्धा से वेतानी मेरे सज्जनो कंती प्रेम देवा। आज आपण से वेतानी आज आणि जना आपणो रवि को की आप येरो नाही सेरो हसा बेवाळचं डोकरी नाही। से तयार छ। एक दन डोकरा के, छोरान कामे माई काम करतानी आणो बाबा। हा। कामे माई काम करतानी। वा, वा। छोरा वावरे सम जाव, माथे पर या भारो ले आव। हा। पण की? हा, बा। एक दन गो। हा, हा। बारशी टाकळीन लकडी दोरीन सुदली ले आयो। शाबास। बेटा, ई कशी सारू कलागो? हा। तो बा कामेम काम छनी कलागो। हा, हा। काई तेजराम बाबू, कामेम काम छनी, वेळेप कना लढावी है। हा। से तयारी छ आपणे स्वरूपी। शाबास। लकडार तयारी, दोरी तयारी, सुतली तयारी, से तयारी। सारी वातेर तयारी छ। कोनी की? हा। फक्त हा। कना येर मेरो आत्माराम चलो जाय। हा, येरो पतो लागेवाळो छेनी। आणि येन आत रकाडेवाळो छेनी। हा। कोटी रुपयारो घर बांधिया। हा, ओम रेवाळो छेनी। ओर माई शेवटेर बाथरूमेम हांगोळी करायवाळ। हा। छेनी। छेनी, छेनी। कोनी की? हा। करतानी केरच मेरे सज्जनो। हा। वाजो नगारा। हो, करतानी मेरे सज्जनो। हा। आज मोड मोड सल याडी बापुरो राज। वा, वा। याडी कवडाई जर छोरा होयो, हा, तो नानक्या समजच। वा, वा। आणि आज आवडी बोली रिशेन पचातानी, हा, जर 82 वर्षेर वय वच मेरे सज्जनो। शाबास। करतानी मनक्या, हा, रिशेन पचाणू ये महत्वेर वात छ। गरज छ महाराज हो राज। कोनी की? हा। करतानी हमारी याडी हो, हा, याडी भेनेन विनंती छ। हा। रीस पचावो। हा। कोनी की? हा। ब्रह्मज्ञान केर काही काम छेनी आव। छेनी, छेनी। काक्षी मोबाईल माई मांगायचं कोण बोलरो? सब जागेच। कोनी की? हा। करतानी याडीन भेनेन विनंती छ। हा। रातेन महाराज अतरा सुंदर बोलो हमारो अनिल महाराज। हा। भेने बदले में भेन जर न पूछतो भी है, हा, तो कोनी की? हा। भेने न पूछतो भी है तो, हा, हा, भाई काही कामेर छेनी। छेनी, हमारो, छेनी। बुजुर्ग भी को हमारो। हा। कोनी की? हा। अगर तने असे विद्वान सजावर छ, वा, वा। जेणेकरून, हा, करतानी कवी जहाँ तक न पहुँचे रवि। हा, वहाँ पहुँच गए कवि। कोनी की? हा। करतानी केरच मेरे सज्जनो। वा, वा। भेन ये एक भाटण छ। हा। करतानी भेने पर ध्यान रखाणो। हा। ये विद्वान समजदार घरी आणो छ। हा बा। कोनी की? वा, वा। करतानी मेरे सज्जनो, हा, केर काही आता, हा, ज्ञान केर काही उपदेश छेनी। छेनी, छेनी। परंतु, हा, आणि सेती मोड छ मनक्यान रीस। वा, वा, वा। जे रीस पचगी, हा, ऊज मनक्या बचच। बचच, जे पची कोनी। जेलेम बेटे जर बापू। हा, हा। काही नाही बापू, बरोबर छ की? वा, वा। जेलेम बेटे जर मी। हा, वा। भजन सांभळेर छेनी, भजन सांभळेर छेनी काय रे बापू? शाबास। कोनी की? हा। करतानी मार याडी हो। हा। रीस बचाओ, रीस जीवेन बचाओ। रीस बचाओ, रीस जीवेन बचाओ। पण हमने तो दर्शको जमेनी। हा। महाराज रातेन बी को। वा, वा। फक्त कोण के मनक्या घर सदारली। शाबास। वावर सदारली। सारी वात सदारली महाराज। निवडून निगरी आहे। हा, वा। कोण के सारी वात करी है। हा। पण फक्त बोल सदरगो। हा। तो जमगो। मनक्या है वो मनक्या। कोण की? हा। अरे शब्द संभल के बोलो यारो। हाँ। शब्द को हाथ नहीं और पाँव। शाबाश। एक से तो अमृत मिलता है, एक का कभी ना मिटे घाव। कोण की? वाह। एकेर घावच मिटेनी। हाँ। तन फटे तो, पुरती फटे तो बेगी मिटाए। हाँ, हाँ। तन फटे तो, हाँ, दोर। अरे बा, पुरती जर एकदम फाटगी एवढी ओडी, शाबास। तो पाणी आतानी मिटा नाकिय। हाँ। आणि तन फट जाय म्हणजे अर्थात घाव वे जाय मोठो, हा, हा। पण दवा मिटा जावच। वा, वा, डॉक्टर सिडन टाचा मार दच। कपडा फाटगो तो ओन, हा, ओन दोर लगावच रेशमेर आणि, हा, शिवळच। वा, वा। मन फाटगो तो तोडच करणा करता नाही। शाबास। काय रे, बरोबर? दर्शिक वात। पण हा। रीस बचाओ, रीस। हमारो आदरणीय हीरा सिंग भाऊ, जत देखीस बद हजरत मेरे सज्जनो, कसार कडेवाळो आणि जाग जाग संस्था सोर आणि वर्षमती 101 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद मेरे सज्जनो। और साथों साथ हमार नायकण बाई, हा, मीराबाई, हमारो सुभाष भाऊ कोनी? हा, चव्हाण रेवाळो सारखीनी। वर्षमती सुद्धा 21 रुपया पारितोषिक आहे सज्जनो। धन्यवाद। दुर्वे धनराई री भाई की जय माता। वा वा। कई केर पड़गेला ससारी वेगे वनवास। मत सुजाओ। हो, हो। एक दी कोनी गो। 100 भाई, 100 भाई नास किदो। अन लास पड़गी लास। कोनी की? शेर कुकुर गावलो आगो हमारी याडीरो। करतानी मेरे सज्जनो, करतानी मत सुचाओ हरी। हो, गीताबाई रामनंद नाईक रेवाळो कानडी, हमारो फुफा, और समुती 51 रुपये सप्रेम भेट आहे। धन्यवाद मेरे सज्जनो। करतानी मेरे सज्जनो, रीस बचाणो मतेरो आज दर्शक छोटोसो दृष्टांत छ। कोनी की? हा, हा। अरे एक दन छोर बोडीर हातेती पिता तेल माई तेल रडगो। हा, हा। अन रड जाय नंतर सासू केन लगी, हा। तार छोरी केला घर कडेवाळ छेनी केलागो। वा रे वा। देवळेन लगातानी मारेन लगाडी। हा। आय तर केलागो, अब तार मालकेन तोन मारना कसा। हा, हा। छोरी वतरी वाते रीस आवगी। वा रे वा। 10 लिटर can पडी ती, घासलेटेर। हा, हा। 20 वर्षेर वात छ मेरे सज्जनो। वा रे वा। कोनी की? हा। घासलेटेर can पडी ती। हा। दोपेर मना तावडेर माई तिन्ही चिजेरून पलंगेप सवार दिनी। आणि स्वतःही दिले घासलेट ओटली ती। वा रे वा। आणि अंगार लीधी, लगा लीधी आणि कवाड लगा लीधी। हा, हा। 10 एकर वावर धोतानी वेगी हिरासिंग भाऊ। वा रे वा। वो जेलेम बेरके से जेले माई। हा। करतानी, हा। सेती मोट रीस मारी याडियो। वा रे वा। आत्महत्या मत करजो, एक जणा जीवन मळो छ। हा, कोनी की? सासू सासू नाही वागो, हा। बोडी बोडी नाही वागो। वा। और सर्व आचे आचे म खाई मत धोडून नाको धोई धाई म। हा, हा। आचे रीजो भाई भाई म। करतानी मत सुजाओ री। करतानी हमारो डीडी चॅनल वाळो, कोनी के रेवाळो, अकला वाळो भाऊ, आणि आता जर देखे तो अतरा काम करतो, अतरा काम करतो, गव्हर्नमेंट लोन अतरा पुचाच मेरे सज्जनो, की जेने वर्षमती 51 रुपये सप्रेम भेट आहे। रातेन रातभर निंद्र करतानी हमार दिवातो कार्यक्रम हो, सुंदर कार्यक्रम हो, भाग्यवंता घरी भजन पूजन। आयुक्त पवार, आदित्य गजानन पवार, रेवाळो सारखीनी, वर्षमती 51 रुपये सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। करतानी जेरच मार माय बाप, हा। करतानी कच, वा। पसताईस रे, पसताईस रे तू, वेळ जाय पसताईस रे। पसताईस रे, पसताईस रे, पसताईस रे, पसताईस रे, पसताईस रे। मनक्या करनाकडे घडी भर रिसे माई, पसताईस रे, पसताईस रे, पछ वेळ जाय, पसताईस रे। वा, वा। टाइम येतो अगोदर, कारण की कोणता मी गडबड करत। महाराज धोती खेचू करत, महाराज गच विनोद भाऊ। कोनी की? एकच बोलले त्यांनी, एकच। एकच, एक वेगळं नाही। कोनी की? करतानी केरच मेरे सज्जनो, करतानी केरच। आप मर्यामा हपा बदू पूरा गेज सोर। आप मर्यामा पेरो तेरी बारे। यूं कर बोला आचे भाई भाई। साम केडी की, आचो रिजो भाई भाई, आंदेती खावो सेवालालेर कमाई, आपण से गोरमाटी, गोर गोर, कोण के सेवालालेर नाम लिदे तरी बाटी खराव चलो। कोण की? हमारा अनिल महाराज तो गाडी माई फरारो छ। कोण की? अरे एक अभंगे बाई चार तालेर मारी भांडू लागे महाराज कसं। ओर भाग्यती फररोज महाराज। एक अभंगे, हा। एक अभंगे पर या चार तालेर मारी भांडू को एक अभंगे। वा, वा। आणि गाता माईच 4500 अभंग। हा। कोण की? हा। तर जोरमेरी कला को एक अभंगे जना तीन तालेर मारी बंधावच। हा। तर सेवालाल नाम ले, सोई नाम लेती तीन तालेर बंधाव कोण की? कतानी बेगी सेवा प्रभु चरणी मिलू छू। हा। या जो कार्यक्रम करणे एकंदर करले सुरेश भाऊ। कोण की? करणे सेवालाल महाराज की जय।